नमस्कार, स्वागत बा हमनी के ए वीडियो में। ए पाठ समझे खातिर बहुत ज़्यादा जरूरी बाटे। हम ए वीडियो के खासकर यही पाठ के समझे खातिर बनैले बनी। तो चली जानी जा कुछ जरूरी बात के। 7 द्वीप और 9 खंड का होखेला। 7 द्वीप और 9 खंड का होला एकरा बारे में पहले देख लीजा। तो दुनिया में 7 महाद्वीपन के 7 द्वीप कहल जाला। हमनी के जैसे जानत जा कि दुनिया में 7 गो महाद्वीप होला। ओकरा में जवन ई महाद्वीप बा 7 एकरा के 7 द्वीप कहल जाला। जैसे पहिलका बाटे एशिया, अफ्रीका, उत्तरी अमेरिका, दक्षिणी अमेरिका, अंटार्कटिका, यूरोप, ऑस्ट्रेलिया। ठीक, तो ये हो गए 7 द्वीप। पुराना के अनुसार 9 गो पौराणिक महाद्वीप रहे, मतलब भूमि के विभाग रहे। ठीक, तो एकरा के 9 खंड कहल गई। ठीक बा। तो तेवना में रहे भारत, भद्र, किम, पुरुष, केतु, मालकुश, हरि, हिरण्य, रम्य, इलावृत। ये जितना रहे ये 9 भाग रहे पुराण के अनुसार, यानी पुराण के अनुसार। तो ये हो गई 9 खंड। आगे बात तीनों लोक आदमी कहेला 3 लोक। तो 3 लोक का बाद हिंदू धर्म के अनुसार पहिल का बाटे पाताल लोक, दूसरा बा भूलोक और तीसरा बा स्वर्ग लोक। आगे जान लीजा कि ई का आगे का बा। तो आगे बा 5 गो ज्ञानेंद्रिय और 5 गो कर्मेंद्रिय। इंद्रियन के 2 प्रकार, यानी ये दोनों प्रकार हटे इंद्रियन के। ठीक, तो 5 ज्ञानेंद्रिय और 5 कर्मेंद्रिय का होला। तो एकरा के जान लीजा। तो पहले आँख, कान, नाक, जीभ आ हाथ, ये ज्ञानेंद्रिय होला। ये सबसे हमनी के बाहरी विषय के ज्ञान होला, ऐसे ज्ञानेंद्रिय कहाला। ठीक बा, ये इतना क्लियर बा। तो 5 कर्मेंद्रिय का होला। तो 5 कर्मेंद्रिय के बारे में जान लीजा। तो वाक माने मुख, पाद यानी पैर, पाणी यानी हाथ, पायु मतलब मल द्वार, उपस्थ यानी रीति भोग या मैथुन मतलब सहवास। ठीक, ये बाटे पूरा। अब एकरा के हमनी के ऐसे समझ सकें कर्मेंद्रिय में यानी काम करें जा, ये सबसे हमनी के कोनो काम करें जा, ऐसे हमनी के समझ सकें जा। आगे बा एक मन मने का होला। एक इनके सब इंद्रियन के स्वामी मानल जाला। मन के सब इंद्रियन के स्वामी मानल जाला। ये में हमनी के इंद्रियन के नियंत्रित कर सकें जा। लेकिन यदि जब हमनी के इंद्रियन के नियंत्रित ना करें जा तब ये स्वामी इंद्रियन के नौकर बन जाला। ठीक, मन के मानल जाला कि सब जितना इंद्रियन बा एकनी के कंट्रोल आदमी मन कर ली। लेकिन यदि मन ना कंट्रोल कैले से इंद्रियन के, तो इंद्रियन एकरा के कंट्रोल मन के कर लिया सब। तो ऐसे मन से हमनी के इंद्रियन के कंट्रोल करे के बा, ई ना कि हमनी के खुद कंट्रोल में हो जाए के बा इंद्रियन के। ठीक, आगे चल जाए। यानी कि जैसे देख लीजिए जीभ बा, यदि हमनी के जीभ के, आँख के, नाक के, कान के, हाथ के, ये सब के कंट्रोल में ना रखम जाए तो ई इंद्रियन के कंट्रोल हमनी के मन के कली। कहूँ जीभ चलाए लगम जा, यानी खाए लगम जा, हाथ के ऊपर छोड़ देम जा, माने ई सब के जरूरी बाटे कंट्रोल कईल। हई मुख, पैर, मलद्वार, रीति, मैथुन, ये सब के कंट्रोल कईल जरूरी बा। अब आगे बाटे कि 5 प्राण चाहे 5 वायु ई का होला। तो 5 प्राण, 5 वायु चाहे प्राण वायु ई सबो एक के कहल जाला। तो पहला बा व्यान, उदान, प्राण, समान, अपान। ई सब एके चीज ह। एकरा के समझल जाओ पहले। तो एकरा के बढ़िया से समझम जी आगे तनी ई देख लीजिए का बा कि ये सब के ना होखला से जीवित रहल मुश्किल बा। यानी ये 5 प्राण, 5 वायु या प्राण वायु के ना रहला से हमनी के जीवित रहल मुश्किल बा। इहे के चलते हमनी के शरीर में ऊर्जा मिलेला आ ताकत मिलेला। ठीक, ये सब जितना बा ये सबसे हमनी के पहले ही समझ जाओ कि यही सब 5 से हमनी के शरीर में ऊर्जा मिलेला, ताकत मिलेला। जीवन के आधार ये के मानल जाला, यही जीवन के आधार होला। इहे सन के चलते हमनी के देह नियंत्रित आ संचालित होखेला। तो इतना तो हमनी के पूरा समझ गनी जा। अब आगे बा पहिल का व्यान। व्यान का होला। व्यान हमनी के शरीर के पूरा भाग में रहेला। सब प्राण के साथ ई सहयोग करेला। एकरे कारण से सब प्राण आपस में सही तरीका से काम करेला। यानी चारों उदान, प्राण, समान, अपान, ई चारों के व्यान अपन सहयोग देवेला। तो उदान का होला। ए प्राण के स्थान कंठ नली से शुरू होके, कहाँ से शुरू होके, कंठ नली से शुरू होके पूरा दिमाग यानी मस्तिष्क तक बा। ई प्राण हमनी के कंठ से ऊपर सब भाग के नियंत्रित करेला। मतलब कंठ, आँख, नाक, कान और दिमाग यानी मस्तिष्क, ये सब हमनी के एकरे काबू चलेला। एकर चलते हमनी के अनिद्रा के प्रॉब्लम यानी समस्या हो जाला। ई प्राण ई दिमाग के शक्ति प्रदान करेला। ठीक बा। उदान जौन बा कंठ नली से शुरू होखेला आ पूरा दिमाग यानी
कंठनली से ऊपर के जितना बा इहे कंट्रोल करेला उड़ान। ठीक बा, एकरे मतलब एकरे सहायता से सब चलेला, नियंत्रित करेला ओकरा के सबके। अब आगे बा के प्राण का होला, तीसरा हमनी के रहला प्राण। तो ई वायु यानी प्राण वायु से घबराए के नहीं कि वायु काहे कहल गइल बा, तो यानी 5 प्राण 5 वायु या प्राण वायु सब एके बात बा। तो ई प्राण वायु पांचों वायु में से सबसे प्रधान होला। एकर प्रवेश मुख और नासिका द्वार ह, नाक से लेके हृदय तक के स्थान के मानल जाला। इहे वायु पांचों प्राण में परिवर्तित होला आ जिए के शक्ति प्रदान करे। यानी प्राण यानी बाहर से हमनी के जौन भी सांस लेते हैं जाए हृदय तक जाता, ये कुल यही प्राण के इथी बाटे, यानी यही प्राण वायु के काम बाटे। ठीक, आगे बके समान। अभी समान का बाटे ई प्राण चाहे वायु, तो ये में कंफ्यूजिया के नहीं है। ठीक, तो ई प्राण छाती से नाभि के बीच तक होखेला। एकर संबंध छाती से नाभि के मध्य होखेला। ठीक, एकरा बीच में मने छाती से नाभि के बीच में एकर संबंध रहेला। यह वायु यानी प्राण के चलते हमनी के पाचन शक्ति के क्रियाशील बनावेला। यानी यही वायु से हमनी के पाचन होखेला, यही वायु के चलते हमनी के पाचन होला। यकृत आँख तेय सबके शक्ति प्रदान करेला। और गठराग्नि के रस यानी भोजन के पचावे वाला रस के गठराग्नि के रस कहल जाला। ठीक बा, तो एकर स्राव के नियंत्रित करेला समान। ठीक बा, तो ई पूरा समझ गई जा, आगे बढ़ी जा। अपान का होला, तो अपान होला ई प्राण नाभि से नीचे तक के सब भाग में उपस्थित रहेला। कहाँ से? नाभि से नीचे तक के सब भाग में रहेला, याद रखे के बाद। ये बड़की आंत के बल प्रदान करेला, यानी हमनी के शरीर में बड़की छोटकी सब आंत होला, तो एकरा में बड़की आंत के ये कंट्रोल करेला। गुद्दा द्वार और मूत्र द्वार के भी शक्ति प्रदान करेला। यानी गुद्दा द्वार बा ओकर के शक्ति प्रदान करेला आ मूत्र द्वार के भी शक्ति प्रदान करेला। मतलब यही से हमनी के चलते गुद्दा द्वार और मूत्र द्वार के संचालन सही तरीका से हो पावेला। मल मूत्र के त्याग करे खातिर यही प्राण के उपयोग होला। तो ये अपान हो गई, यानी हमनी के पूरा शरीर के का बा ये सब ये बात के कहल गइल बा। तो ये हमनी के पाठ में ई आई, तो बिल्कुल घबराए के नहीं कि हमनी के समझ लीजिए पहले ही कि एकर मतलब का होला। ठीक बा, आगे बा के 5 उप प्राण चाहे उपवायु। तो 5 उप प्राण चाहे उपवायु का होला। तो पहला बा नाग, कूर्म उप प्राण, किलिकर उप प्राण, देवदत्त उप प्राण, धनंजय उप प्राण, अहिहो नाग उप प्राण बाटे। तो चली जा जान लीजिए नाग उप प्राण का बाटे। तो छींक आवेला तो हमनी के एक और उपयोग करी जा, नाग उप प्राण के हमनी के छींक आवेला तो उपयोग करी जा। ठीक है, कूर्म उप प्राण जब जमाई लेवे नहीं जा तब एकर उपयोग करे नहीं जा। ठीक है, किलिकर यानी खुजली करे में सहायक होला ई किलिकर। ठीक है, आ देवदत्त यानी पलक झपकावे में मदद करेला, आ धनंजय हिचकी लेवे में मदद करेला। टेलीग्राम से ज्वाइन हो जाए के बाद सब मिली भोजपुरी के पूरा लेसन सहित हम पढ़ाई। चिंता बिल्कुल भी नहीं करे के, बढ़िया से पढ़े के बा भोजपुरी के अपन मातृभाषा के। धन्यवाद।